बेटा। माँ लो, दूध गर्म कर दिया। ओहो, हे बड़ी बेटी, इतना ध्यान ना राख्या कर, माँ दूध कोनी पीवै, चाय भतेरी मन्नै तो। मन्नै बेरा माँ, लेकिन ठीक है, इब अगर आपने ज्यादा लत है तो सवेरे सवेरे दे दूं एक कप चा, इब दूध पर ट्रांसफर हो जाओ, चा पीण की जरूरत कोनी। हाय हाय, देख्या कितनी प्यारी बोलै, जणू फूल जणा सा। सारी कड़ी की लुगाई न्यू कहे, बिमला, कित तै ल्याई बहू इसी सोणी। मैं बोली, ए बेबे, थारे बरगियां के भाग तै आगी, मेरे इसे कड़ै भाग थे। इसी बहू बावली मेरे कड़ै आवै थी, मैं देखी इसी भुंडी। क्यों माँ? अर काला टिक्का ला लिया कर बेटी, सारी तो न्यू कहैं सोणी है, सोणी है। मन्नै तो चांद का टुकड़ा लागे मेरी बहू। माँ, इसा कुछ कोनी होवै। ना। क्यां की नजर लागे ना थी? था, मेरा बेटा इसा सोणा भी कोनी था, अर इसी सोणी बहू आगी। माँ, मेरे तै बूझ के देखो, थारा बेटा किसा सोणा है। हाँ, तन्नै तो लागे है बेटी सोणा, कालिया। सुनो, मैं न्यू कहूँ थी, खाणा में बता दो के बनाणा। जो तन्नै अच्छा लागे ना। तो इब रोज रोज मीठा थोड़ी बनाओगे, काल बनाया था। हाँ, मीठा तो बना लिया तन्नै, वो तो सूण कर लिया। ये भिंडी बना, शिमला मिर्च बना, सारी चीज ल्या रखी सै। ठीक है, तो तेरा जी करै वो बना ले। अब भिंडी सब खा लें घर में? हाँ, सब। ठीक है, तो भिंडी बना लूँ। मटर ल्या रखी सै, पनीर भी धरया सै, किमे बना ले। मटर पनीर तो एक दो दिन बाद ही बनावांगे माँ, ब्याह में मटर पनीर ही चला था, सब छिक लियो होंगे। ठीक है सै। और खाटी खाटी कढ़ी बना ले तो और भी बढ़िया। क्यों मिठाई खा खा के मुँह हो रहा सै। इब रात नै कढ़ी? चल, तेरा जी नहीं, अगर थम कहोगे तो बना दूंगी, कोई दिक्कत कोनी, बताओ। बना लिए, थोड़ी सी कढ़ी बना लिए। बना लूंगी। और सब्जी बना लिए सूखी एक। ठीक सै। है ना? और मैं न्यू कहूँ थी, वो सिमरन है ऊपर, बोल दो ना उसने, मेरा जी कोनी लाग रहा एकली का, खड़ी रहेगी बस मेरे धोरै। हाँ, बोल दूंगी। और काला टिक्का ला लिया कर कान पे। ठीक है माँ, लगा लूंगी। हाँ, ठीक सै। नजर ना हो जाए मेरी, ये मैं दूध पी लूँ मैं बैठ के। माँ। हाँ, ले। और? किमे बहू गैल लाग के काम करवा दिया कर, तड़के धक्के खाण चली जा तू, ताई चाचियां के हांडण नै। के काम करवाऊं माँ इसके गेला? क्यों? के बात है माँ, तू घणी डरती जा है इसके कहने। और किसका डरूं? मान जा माँ, किमे ना धरा बहुआं में, ठीक है? आखिर में काम मैं आऊंगी तेरे। किसी बात करे है? बात तो करनी पड़े, नई नई सै, क्यों तौर तरीके कौन समझावेगा? बहुआं का तन्नै बेरा है, किसी होवे है, पाछे दो दिन सही बोलेंगी, पाछे तेरे जूत मारेंगी। जूत मारेंगी, वो भी देख लूंगी मैं। सारा बेरा है मन्नै, तौर तरीके के हों हैं। मन्नै तो समझाणी है माँ, तू समझ जा, समझती हो। समझ गई, और आगे बोल। ए, देख माँ, इसकी टोंग देख कितनी चढ़ रही है यार। फिर के बात होगी? मेरे भी इतनी चढ़ाई है। अच्छा, तो इसके बराबर टूम चढ़वाओ, चढ़ा देंगे तो के बात सै? और ना तो इसकी लेके चढ़ाई है। और के, ना बनेंगे तो इसकी तार के तेरे चढ़ा देंगे। और के? और इसके कहने थोड़ा कम जा माँ, समझा कर। लोग दिखावा करना पड़े सै, समझे कोनी। लोग दिखावे के चक्कर में तो चली जाएगी उसके ना, कर लेगी इतना अपने कहने। किसी बात करे है, मेरे में दिमाग नाम की कोई चीज कोनी के? मन्नै तो लगा माँ, बहू के जोक में तेरा दिमाग खराब हो लिया, और थोड़ा बहुत मेरे खातर भी बचा के रख ले माँ। दिमाग ना, तेरे खातर तो सारा रख रही सूं मैं, तू क्यों बावली होगी? मन्नै तो एक धेले की ना लागती है भाभी। क्यों? बस न्यू। क्यां तै ना लागती? तेरे पे काम कराओ जब, हैं? मन्नै बेरा कोनी तेरा कमजोरी का? काम कर ले जाके उसके गैल। मैं ना करवाऊं काम। क्यों? क्यों, जब यो ना आई थी, जब मैं ना करा करती सारा। फिर करया करती तो इब कौन करेगा? उसने बेरा बेचारी ने के करना है? बेचारी, इतना बड़ी बेचारी लगी वो दो दिन में। क्यों? घर तै बाहर गेरै है वा, के तेरे तै घणा खावै सै? तेरी बहू और तू जाणे। तेरी बहू और तू जाणे, आई सै बड़ी तेर मेर करण आली। बेबे, बस मेरे तो सारे सपने पूरे हो गए, मन्नै तो और कुछ कोनी चाहिए जिंदगी में। और के? ठीक है, हाँ, जरूर बात कराऊंगी। इबे तो बाहर सत्संग में जा रहे हैं वे। ठीक सै। के सपने पूरे हो गए तेरे? कुछ ना, आपने बेरा है, जब कॉलेज में जाया करते ना, मतलब घर के रिश्ता रास्ता ढूंढण लाग गए थे, तो सारी छोरियां के मुंह पे एक के बात रहा करती, न्यू कहा करते हम, बस सासू ढंग की मिल जा, क्योंकि इसा ही काम होया करे, सासू अगर बुरी मिल जा तो धणी कितना ही बढ़िया हो चाहे, सासू अपना आप भड़कास सिखा के बेटा ने अपने कानी करे ले है। तो हम हमेशा न्यू सोचा करते, सासू इसी मिल जाए जो बेटी की ढाल रखे जमा, और तो बाकी सारा कुणबा अपना आपे काबू हो जाए। मन्नै तो सासू इसी मिल गई, उस तै भी डबल बढ़िया। आपने ना बेरा, आप गैला भी जी ना लागता जितना मेरा माँ गैला जी लागे। अच्छा। और चलो बढ़िया है, और के चाहिए? न्याल होगी मैं तो, बेरा नहीं कोई सी गंगा जी में जौ बोए थे, जो इसी सासू मिली, सच्ची जौ बोए थे, गेहूं बोए थे? कहावत तो न्यू होया करे, गंगा जी में जौ बोए थे। चलो, अच्छी बात है। पर वाई बात है, मैं अच्छी हूँ तो माँ अच्छी है, मानो। ये बात मैं कहने वाला था, खुद अच्छा होना चाहिए आदमी, सब अच्छे हैं, कोई खराब ना होंदा। या तो है, पर फेर भी घणी छोरियां की किस्मत इसी हो जाए जो खुद घणी अच्छी रहे, पर सासरा में सुख ना मिलता बिचारियां ने, तो फेर उन खातर के कहोगे? उन खातर नू मैं कहूँगा, धीरे धीरे सही रहो ना, सब एडजस्ट हो जाए, कोई बड़ी बात ना होंदी। अच्छा ठीक है, छोड़ो, मन्ने सिर्फ अपने आप तै मतलब राखणा है। मन्ने तो देवता बरगे मिल गए सब, बस और कुछ कोनी चाहिए। चलो बढ़िया, तो देवता ने के मैं रोटी पानी खुआ दे, आपे खाओगे। मन्ने माँ की चाह छुड़वा दी, दिन में तीन चार टाइम चाह पिया करती, इब सवेरे सवेरे बना के दी थी बस, उठती है, उसके बाद ही मन्ने दूध का गिलास भर के दिया है, चाह छूट जा। खुद तो सवेरे पहले ले बैठी थी तू। यो बस ये रहा यार, मारा करो, मन्ने भी आण लाग गई बराबर। रात ने भी टाइम तै सो हो। ला दे रोटी, ला दे, खा ले। रोटी नू नी, मुंह धो के आओ पहला। बासी मारते मारते रोटी ला दे, खड़े हो। बाबू तो घाल दी रोटी। घाल दी, चलो मुंह धो के आओ। हैं? घाल दी। ठीक सै। पहले मुंह धो ले, मुंह धो, पाछा पता के तू पनीर बना देगी। के हो गया आँख्यां में? अरे के आँख्यां में हो गया? ब्याह आली थकावट मेरे तो इब ताईं ना उतरी। गोड्डे ब्याह आली के, मेरा ऐसा पैर मुड़या था, देखिए, बिघन हो गया। के करां, यो हो तो जा झमेला यार, करया बिना सरदा नहीं। मैं नू कहूँ थी। हाँ। तन्ने यो इतना गहना चढ़ा के बहू का बिघन कर दिया बिना बात का। क्यों? थोड़ी टूम चढ़ा दे रे। के बात है? के बात के, बस ये मेरे नू कह है, मेरे ब्याह में भी ये सारी टूम इसी घाल लगी। हे भगवान, गाम बस्या नहीं है, मोडे बाहर के फिर गए। अरे नू बता, उसके कर्म होंगे, उसने मिल जाएंगी। और म्हारा एक छोरा है, कोई दो चार थे। अच्छा, एक बात और बता, टूम तो अगले ने चढ़ाई है। चढ़ाई तो है। फिर, और अपनी टूम तो अपने घर ना रहेंगी, और? उनके थोड़ी रहेंगी। ये तो बावली बेटी है। और छोरियां का इतनी टूम कौन चढ़ा, जिद्दी करके बैठी है। न्यू कहे, मेरी टूम इतनी बनवाओगी, कह दिए बाबू ने। इस तो फालतू बनवा देंगे कदी और बोल नू गए। हाँ, फिर। मन्ने तो न्यू कह के टाली सै, मैं बोली इसे कित कित घाल दी सारी, बस फिर ठीक सै। बालक सै, उसने ज्ञान से किसी ने कह दी होगी, हाँ, इतनी बहू को चढ़ा दी, तेरे के चढ़ाऊंगी। देख, चढ़ानी तो चाहिए, अपना दो बालक सैं, दोनों बराबर तो करनी चाहिए। या बेटी है तो बिगाना धन है तो के है, सै तो बेटा बरगी, दूसरी छोरी भी कोनी। तेरा तो हो लिया दिमाग खराब। एक बात बता, अगले कोन चढ़ावेंगे, जिनका अभी ब्याह होंगे छोरी ने, वो टूम कोन चढ़ावेंगे, हैं? चढ़ाओ तो के वो भी, फिर भी फर्क के सै, एक तो अपना टूम की मरोड़ छोरी ने भी मेरा बाप का तो ले आई, एक उनकी, वे तो लेके धर लेंगे अपनी। हाँ, उसकी बात तो ठीक सै, लेकिन एक बात बता, सारी उम्र छोरी ताईं देना होया करे, हैं? हाँ। कल न भगवान ने कुलदीप का छोरा है दे दिया, तो मन मर्जी की टूम चाट के ले जाएगी वा। और कौन रोक लेगा उसने? हाँ, चूची चुगाई किमे मांग ले, देना पड़ेगा। चूची चुगाई में ले जा छोरी, फिर? वा बात तो मैं भूल ही गई थी। हाँ, भूल गई यार, फिर बात और छुच्छे कर फलाने और धकड़े, हैं? जोर तो मैं बूढ़ी हो रही हूँ, इब भी मेरे भाई और कोई सा काम हो जा है, भतीजे की बुआ का बालक हो जा सै, जब भी देने पड़े हैं। छोरी का सारी उम्र का देना होया करे। सुनगी यार, भी बैठे हैं इबे, उनके चिंता करने की जरूरत है। कुलदीप नाटे के म्हारी बात ने, अक बहू नाट जाएगी। कोई ना नाटे, फिर भी है ना, एक एक बनवा के धरांगे ना। न्यू था इब ब्याह में है ना, मैं दो टूम तो बनवा ल्याई, तमने बेरा भी कोनी। ठीक है भाई। काना के बाले बनवा के ल्याई छोरी के। बेटी की माँ चोर होया करे, मन्ने बेरा सै। दो गुट्ठी बनवा के ल्याई, एक जमाई की, एक बेटी की, तमने बेरा भी कोनी। थारे आगे बताऊं सूं मैं, कुलदीप आगे ना बताइए। हाँ, कुलदीप आगे बता दें तो के कर लेगा फिर बता। और मंगा लूंगी ना मैं डबल। हाँ, डबल मंगा लेगी, रहने दे। हाँ। एक बात बता, तेरे पर टूमां की कमी है, वो गलसरी धरी थी। हाँ, वो मेरी है, मैं तो बनवा ले, तो तुड़वा देंगे एक आध दिन के। मेरी गुट्ठी धरी, दो दो तीन दिन पहरदा ए तो कोनी मैं। या तो बावली बैठी है, किसी ने बाहर आके सोना का सजा सै, मैं तो काढ़ के धर दी, सारी ब्याह में पहरी थी। इन्हें नू समझा दे, मैं कह दूंगा इन्हें, जी लकड़ नू हो रहा कि मैं खावे ना पीवे ना, सारा दिन डग डग देख ले। डग डग, हैं? नू कहा करे ना, आंख मेर हो जा, दूसरा ने देख के ना, बहू की टूम देख के ना, नू कहा, कदे मेरा बाप मेरा ना घाले इतनी टूम। अरे नू कहा, इसी प्यारी तू सै, इसा प्यारा कुलदीप सै। और एक बात और बता दूं तो, इन्हें थोड़ी खुआ प्या कर, देख किसी हो रही है, कोई देखणी आ भी गया ना, तो नू कहें के हो रहा है, बादल दिखे, मैं तो इतना मोटा, तू इतनी मोटी, और वा लागे न्यारी बाछड़ी सी बोले। नू कह सै, बहू ने देख के बड़ा सै तो जम्मा। वो का है, ननद वाला काम कर दिया इसने तो। तू माँ इतनी मैं ना पड़ा, बहू को इतनी मेर ना लेवे। बोल। मन्ने कर लिया बतेरे दिन काम, इब या करो। ए तेरी भाभी है, काम तो करवाओगी गेल। बेचारी आगे आगे चाल्या करे ननद। चार दिन तो होए सैं बेचारी नै आई नै, इब तो पहले या वो लाण लागी बता, एड़े बेमतलब में। न्यू कहूँ तू अपना ध्यान राख, अपने सेहत का, हैं, प्रिया का काम करवा दिया गेली लाकी, और ज्यादा टेंशन ना दिया कर, न्यू तेरा बाप नै जाणा है फिर तू। कोई नहीं, 20 साल की तो हो ही गई है, इसका भी कर ए देंगे साल 6 महीने में। कोई ना, देखां बालक कोई ढंग का। न्यू करे, चाय कोपली बनवा ले। ना हो नींद ना, मैं सोऊंगा ना, फिर जाएगी घेर में। ठीक सै। वो सारे रुपये किमे बचे दे ले आए थे उड़ै तै, सारे धर दिए थे के अलमारी में? अलमारी में कोन धरे, सबका हिसाब कर आया था और वो थोड़े बचे थे, वो बैंक में गिरवाया मैं आज। देख के स्याणा सै। तो आड़ै धरे धरे के काम आवैंगे, बावली हो रही है। मन्नै भांति दे गए थे वो रे। वो सारे गिरवाया मैं, हाँ, मन्नै ना बेरा। ठीक सै। भांति आले भी मांगै हैं, बुढ़ापे में भांति आले के करेगी? प्रिया। हाँ माँ। पी ले, पाणी तो पी ले। बेटी, मैं न्यू कहूँ थी, किस्त भरणी है, तेरा बाबू बेरा ना किन्नै निकल गया, अर मन्नै किमे पीसे दे दे, मुँह दिखाई आले आ रहे हैं ना। तो माँ, वे तो ल्याऊँ हूँ। कितने की किस्त है? 10,000 की बेटी। पर वे तो 4-5 हजार हैं, 10 तो कोन्या। बेटी, बण जाए किमे, वे थारे घर आले भी तो सैं, तेरी माँ नै दे राखे। हाँ, धरे हैं वे भी। 10 तै ज्यादा हर भी तो। हाँ है, वे तो मिला के बण जाएंगे। मैं सोची थी हम एकले मुँह दिखाई आले बूझो, जब कहूँ थी मैं तो। हाँ। कोई ना, उनमें तै ल्या दूंगी। अर दे दूंगी बेटा फिर तेरे बाबू पे लेके। या बात किसने कही है, दे दोगे? मन्नै जरूरत पड़ेगी तो थारे पे ना लूंगी, मैं किस पे मांगण जाऊंगी? ठीक सै बेटी। और के, ल्याऊं हूँ फिर। बाकी किस्त किसी है या, मतलब? या ले राखी है लोन, एक थोड़ा सा लोन ले रखा है। ठीक सै माँ, चलो यो तो भरो, पर इन लोनां लानां के चक्करां मत पड़्या करो। ना बेटी, ले लिए थे। इससे बढ़िया तो उठा ले किसे पे महीना 2 महीना खातर। हाँ। और ये तो ना हो तो भी किस्त भरनी जरूरी हो जाए, चाहे किसे पे ठा के भरनी पड़े। ठीक, समझदार है मेरी बेटी। चलो, मैं इब तो ले आऊँ। नहीं तो दे ही जाएंगे, थोड़ी रह रही सै। कोई ना। और दे दे। सिमरन। हाँ भाई। क्या कर रहा तू? कुछ ना भाई, फोन देख रही थी। बे, फोन ना देखे जाइए। फिर भाई, और कोई काम है कोनी? क्या लिकड़ है फोन में तै? कुछ ना, वैसे इंस्टाग्राम चला रही थी। काम क्यों ना? फिर भाई, भाभी जब तन्नै मार दी भाई, माँ काम ना सिखांदी। तेरी भाभी सीख लिया कर, ठाली ना रही तू। भाभी करण लाग रही भाई, मैं के करूंगी सीख के? के बात है, अगले घर कोन जाणा? सीख लूंगी। एक कदम लॉटरी काढै बाबू तेरी, अक सगाई कर दी, ले ब्याह है इसका। ये देखेगी दाएं बाएं। भाभी नै भी तो इतना काम नहीं आता। अच्छा, तो तेरा फूफा करै सारा? भाभी नै भी नहीं आता, जबान लड़वा रहा कितनी है। चुपचाप सीख ले, ठीक है ना? उड़ै सासू मारेगी तेरा चुटला पकड़ पकड़ के भीतां में, फिर रोवेगी, सोची काम सीख आंदी। तेरे फायदे कहूँ हूँ, बाकी तेरी मर्जी है। भाई, भाभी खुद लगाती है कोनी मन्नै काम पे, खुद खुद लगी रहवै ना, मेरे तै कहती कि यो कर ले, तो फिर मैं कित तै सीखूंगी? बावली बात नहीं करै रे, काम में ना लगांदी, वो तो शर्मा शर्मी कोन लगांदी, कदे मैं लड़ूं। काम तन्नै सीखणा, कोन सीखणा है? मन्नै। तो ना कहता के जाणा चाहिए, जा भाभी काम सिखा दे, मैं करूंगी, तू रहण दे। हाँ, ले कोनी। तैं टस तै मस ना हो, तन्नै सीखणा है, अगली तेरे आड़े खावैगी, हैं? ठीक सै भाई, कर लूंगी काम। अर तू तो मेरे न्यूए गैल पड़ा रह है, जब मेरा ब्याह हो जाएगा, जब रोओगे थम मन्नै याद कर करके। हम तो इब्बे रोण ला रहे हैं, तू सै जब जा पाछै तो रोवाएंगे। जा, कर लेगी काम, बातां ही फुड़वा लो कितनी है, काम की ना काज की। उसनै भी सिखा दिया कर थोड़ा बहुत काम, सिमरन नै भी। उसनै के जरूरत है इब्बे काम करण की? और के? वो पढ़ाई करै। ब्याह कोनी करना उसका? ब्याह तो करना, पर एक बात तो, वो पढ़ती रह, पढ़ती नै मैं न्यू कहूँ, खड़ी हो सिमरन, पहला घर का काम कर, गलत बात है। और कोई बात कोनी, पढ़ ले, घणा टाइम होगा, पूरा दिन छोटा ना होंदा। तो जो चीज थम सोच रहे हो, वा पहले माँ नै सोचनी चाहिए। थम इतनी चिंता ना करो, थमनै कोई उलाहना ना देगा। जब सासरा में भी काम ना करेंगे तो माँ तो ही देंगे। अच्छा, माँ जाएगी सासरा में, जाणा तो बाबू नै के मन्नै है। तो कोई कुछ ना कह आजकल, मन्नै इसा कौन सा सीख रखा, थोड़ा बहुत माँ नै सिखा के ना, फिर तेरे के दिक्कत हो जाए, जोर पड़ा कोई? हाय, मैं के नाटूं, लो बोल लो, मैं तो इब सिखा दूंगी, रोटी सेकण लाग रही। मैं सीख लिया थोड़ा बहुत काम। तो मैं कद नाटूं हूँ, सिखा दूंगी। हाँ, तो भाई कहूँ सुन, फिर न्यू क्यों कह, के जरूरत सै? कोई बात ना। अगले घर तो जाणा है, घर बैठी रहेगी। अर मेरा नाम लेके तो किमे ना कहा करो, न्यू सोचेंगे भाभी के काम करती के जोर पड़ रहा है, ज्यां तै हमनै कहा है। किमे काम कोनी आंदा उसनै, ज्यां मारी कहूँ हूँ। ठीक सै, सिखा दूंगी। ठीक। और सुनो, मैं न्यू कहूँ थी कि 500-700 रुपये दे दो ना, मेरे पे 1 रुपया भी कोन्या, चाह जाके आवे, कोई काकी ताई आ जाए। पड़े थे रुपये। हाँ, तो मन्ने माँ तै दे दिए ना। माँ तै क्यों दे दिए? वो माँ किस्त बतावै थी कोई आपकी 10,000 रुपये की, तो पकड़ा दिए फिर मन्ने। तो किस्त के तो मन्ने दिए थे माँ तै परसों। कोई और किस्त होगी परसों। ले, मन्ने के बेरा सै, मैं तो बाहर रहूं, घरां रहंदा कोनी। एक ही किस्त है, और कौन सी किस्त है? तो सच्चे फिर माँ ने के तो फिर मेरे तै देण खातर लिए होंगे आप, पर भूल गई होगी, कोनी दिए होंगे। तेरे तै देण खातर क्यों? वो किस्त भरनी थी मेरे पर, पहले किस्त भर दी, फिर तेरे पे क्यां खातर लिए? तो फिर मेरे पे क्यों लिए माँ ने? माँ ना दिया 1 रुपया भी। अम्बा न्यू थोड़ी होया करे। तो किस तरह है? तो देने पड़े। माँ आड़े काम करे जा है, नून की नून, ठीक सै। तो रुपये जरूरत तो मेरे पर ले ले है, तू ना दिया 1 रुपया भी। तो मेरे पे तो 1 रुपया भी कोनी, मैं फाकी झाड़ बैठी हूँ। पड़ोस पड़ोस के आ जाए तो 10 रुपये पां लगाई के भी कोनी। तो कोई नहीं, तो दे दूंगा, के ना दिए। अच्छा, इब दे दोगे, आगे फिर कदे दोगे कोनी रुपये, हैं? माँ तै ना दिए। हाँ, न्यू बोलो तो। हाँ, न्यू ए कहूँ सूं। 500-700 ही मांगे हैं, 15-20 हजार नहीं मांगे। बताऊँ तो ना, बस समझाऊंगा, समझ ले। डॉक्टर नै के बेरा लाग जा, हाथ पकड़ दे। अच्छा बे, डॉक्टर क्या करो, अच्छी बात करे तू भी, हैं? किमे चिंता भी कोनी मन्ने तो, क्यां तै हो जाए बीपी। कुदरती माया है, चिकना छोड़ दे कती खाणा। सुण जी, तेरे ताईं 50 बर कह रखी, जब तक घी गेर गेर की खाई जागी, दाल में भी, कढ़ी में भी। हाँ, तू भी माँ। किन्ने जाके आओ भाई? क्या है, बैठ जा है, खाट काढ दो बारणे। कहूँ तो था। के करांगे फिर, भीतर तो रहो सूं ना। रहना भीतरे भीतर। तो मैं घाल दूं भीतर, तो काढ तो लियो। अरे बैठ गए यार, कोई बात नहीं, के बात ये है? क्यां तै हो गया बीपी, के टेंशन होगी तेरे? किमे टेंशन कोनी मन्ने तो, न्यूए है। फिर बीपी क्यां तै हो गया? हो जाए बेटा। भाई मैं बताऊं? छोरी के हाथ पीले हो जा, छोरी मर गई, अब 50 साल की होगी। और अपणा तो एक छोरी, लोगां के पांच पांच छोरी, उनका के होगा फिर तो कदी खत्म मरे लेवा तो। बता। मेरा के बेरा कद बीपी में जी लिकड़ जाएगा। न्यू लिकड़ा तो लिकड़ा, ठा के 19 साल की हुई सै भाई, हो जाएगा ब्याह, इतनी टेंशन ना ले। ना तो ठा के फूक आवांगे, के देश खाली हो। टेंशन लेने की, न्यू तो कोन ले, न्यू तो मन्ने बेरा, मन्ने बेरा, 20 साल की हो रही है। ए माँ, न्यू तो टेंशन ले कोन तू, उन्ने काम कोनी आंदा, काम सिखा दे किमे। और टेंशन लेने की है, ब्याह की टेंशन ले ले पहले। भाई, बात कर राखी मन्ने एक दो महीना। बात करे तो काम कोन चाले बाबू, देख दाख के अपना फाइनल कर दो। ठीक है बेटा, चिंता तो तन्ने भी है, मानू हूँ मैं, तन्ने की चिंता कोनी। तो देखण लाग रहे हाँ, कोई ढंग का बालक दिखा दे तो, कोई नौकरी आला हो, कोई काम धंधे लाग रहा हो। छोरे ने तो टेम कोन लागे, देख ले किते रिश्तेदारी में पा जा तो जमा ए बढ़िया। छोरे ने टेम ना लगा बाबू, वाला कोनी। तो जिस दिन छुट्टी होगी ना कुलदीप की, उस दिन जाके आवांगे एक दो जगह, सुन गई? ले खड़ी हुई मामा जाऊं। और आजकल माहौल कितना खराब हो रहा है। चल रहा। चल रहा है। भगवान। ऐसा बर्तन। प्रिया। काकी राम राम। राम राम बेटा, मालिक खुश रख तमने। बेटा दे भगवान ने नीचे। ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा। आई, तू तो सारा दिन काम का लगी रहे। के करूँ तो काकी? आ जाओ, चाय बना दूँ? ना, चाह कोई। आई, मैं तो वो बहुत लिकड़ के मुश्किल तै आई सूं, जाने कोन दे मन्ने किते भी। तो फिर बढ़िया है, बहुआं का तो इतना ए होना चाहिए, सासू बिना जी ए ना लागे। हाँ, मैं न्यू सोचा कदे किमे बताया और कदे काम तै बचदी हांड दी हो। काकी, देख, ये बहू जिसी रहेंगी, उसी तो बाहर चर्चा करेंगी सासू। अच्छी बन के रहो ना, ताकि बुराई करे ना। तो सारा काम, हाँ, तेरी सासू सारा बुराई करदी हांडे सै। न्यू कह सै म्हारी बहू नूर नूर, कह का हाथ कोन लगा और बोली खाट पर पड़ी पड़ी फोन देखी जा सै। मेरी सासू? और तेरी सासू, तेरी बुराई, यो कोई मतलब होया? आए, मैं तो बुराई करदी अच्छी लागू, म्हारी तो सै इसी निर्भाग है। और तू सारा काम कर, और मैं कहूँ, सारी गाल सारा सै, ये बहू बहुत लायक सै, भाई, काम सारा करे सै। न्यू बता, मेरी सासू बुराई करेगी क्यां तै? मैं तो इतना भी मौका ना छोड़ूं कोई गलती, इतनी भी ना करूं। कोई घर के काम में, स्यामी बोलण में, मतलब भी कोनी। न्यू बोली, फ्रिज में चावल पड़े हैं बासी, रसोई से पोछा कोनी मारे। मैं भाई, मत चमकदा पाओ सै, तू ही कह तो कही जा बिमला। वो तो थम ए देख लो काकी, मन्ने तो के बेरा के बात सै के ना, बल्कि मैं तो मेरी ननद पर भी न्यू मान लो, गिलास भी ना उठवाती जूठा पानी का। और मेरा नाम ना लिए बेटी इसका आगे। ना, ना, ना काकी, नाम क्यां ना लूंगी, पर ये गलत बात है मेरी सासू की, न्यू बाहर जाके बुराई करे। और देखी, म्हारी बहू ने भी ना कह दी, न्यू कह दे, न्यू कह दे, न्यू कहेगी। ना काकी, ठीक सै, चिंता ना करो। अच्छा, चाह तो बना दूं। चाह का टेम कोनी बेटा। काकी, न्यू भी देखो, चाह पिए। मैं एक बार मंदिर में जोत बत्ती करके आऊंगी, मोड़ पर की जोत बत्ती ले। आ जाइयो पर। हाँ, आ जाऊंगी बेटा। ठीक सै काकी। चाले हो गए, माँ क्यों करण लाग रही इसे काम? मैं तो कद्दे कोई गलती ना करती, और मैं या भी कहूँ, या काकी झूठ ना बोलती। कोई तो न्यू होगा, छेड़े तेड़े करके इनका घर पड़वा दिया। इसा काम कोनी इस काकी का। जै या बताण लाग रही है ना, तो बात सच्ची है इसका मतलब। बाबू। दो रुक्के मार ली, के करे थी छोरी? बैठी थी भाभी धोरै। भाभी धोरै बैठी रह, 24 घंटे काम ना करवाए इस गेली। अब बाबू, के करूंगी काम करवा के? बोल, देख ले, सुन मेरी बात, वो छोरा देख के आया था ना मैं। बाबू, के छोरा छोरा हो रही है, जो मन्नै कराणा ही कोन्या ब्याह। अच्छा, सारी उम्र म्हारी छाती फूके। इब्बे मैं 20-21 साल की हुई हूँ, के तगाजा हो रहा है थारा ब्याह का? तगाजा हमने सै, अर गाम ने सै, हमने भी कोनी। बोझ हो रही हूँ के मैं थारे ऊपर? गाम राम न्यू कहेगा, ब्याह कोनी छोरी ने देख, कोड बड़ी हो रही। तो मैं बोझ हो रही हूँ के थारे ऊपर? बोझ ना होया करे। जिम्मेवारी होया करे। दुनिया की छोरी 24-24, 25-25 साल की ब्याह करे हैं। हाँ, 25। दुनिया तो बुड्ढी होके करे, वो पाप लागे माँ बाप ने, ना बेरा हो तो। पर मैं कोना करूँ माँ इब्बे। करे क्या तो कोनी? ना। दो दूंगी कान के तले। मन्नै कोना करना बाबू इब्बे। माँ बाप की इज्जत का देखना जरूरी हो है। मेरे कुलदीप का करे है रिश्ता, बढ़िया बालक सै, ले, तन्नै दिखा दूंगा, तन्नै इज्जत है तो। सुन की, इसा सुथरा बालक है। हाथ रुपये दिया है तेरा बापू, ले। देख ले। के कमी सै? देख ले, तू भी देख ले। ठीक सै। सुन की? हाँ, बता दे। जिंदा रहो। ध्यान कर माँ बाप की इज्जत का नहीं। बाबू, माँ, मैं न्यू सोचूं हूँ कि मैं पढ़ रही हूँ, नौकरी नाकरी लाग जाऊँ, पाछा करा लूंगी ब्याह। क्या तै अगला के हाथ पैर कोनी, तन्नै कमा के कोनी खुआ सकदा वो? ना, ना, ना। इतना नौकरी का वो कर रहा तू। अरे सुन मेरी बात, नौकरी भी लाग जाएगी, उड़ै कोई तन्नै फार्म भरण तै नाटेगा, आड़ै फार्म भर के नौकरी बाबू, अगला का के पता नौकरी करण दे अक ना करण दे। मैंने कह दी थी, मेरी बेटी माँ बीएससी कर रही है, छोटी उम्र में दो दो क्लास कट्ठी करी है माँ उसने, इतनी होशियार सै। और माँ वो नौकरी लाग गई तो बोला जी, म्हारे कोई एतराज कोनी। बस फिर अगले हाँ भरण लाग रहे तो तेरे के दिमाग में चल रहा है? ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै ना? ठीक। अरे खाया पिया कर, देख मर्दी आओ सै, या पजामी ही लटका ले है। अरे क्यों जुगला पहरा दे इसने, ढंग के कपड़े कोन पहरावै? और के? जुगला सा है और के है? और जुगले टोपी लेके आओगी तेरी भाण इसके। ठीक है बाबू। बावली बिल्लो दांतां ने पाड़ै बोल। इसके सलवार कमीज सिमा दे दो चार। अपने आगे नाटै सै, राजी सै ब्याह कराण में या। बालक नाट्या है, सुन की, हम बूढ़े हो लिए, हमने बेरा कोनी। ठीक सै, कोई बात नहीं, भगवान की दया से सुथरा रिश्ता मिल गया। हम बढ़िया बढ़िया चट मंगली पट विद्या कर देंगे बस, सुन की। एक सै ना, वो सोना का सेट बनवा दे, हल्का बनवा दे, बहुत है, बनवा दे बहू बरगा, ना मेरा सिर खा जाएगी रात नै या। मेरी उसी टूम बनवा, मेरी उसी टूम बनवा। तेरे तो 24 घंटे है ना, यो कैसेट चढ़ी रहे टूम टूम वाली। अरे मैं अपना बनवा दूं, जब कह दी थी उस दिन, बार बार मैं जरूरी जिक्रा करना। और सोना तन्नै बेरा के भाव हो रहा है, 1.25 लाख रुपये हो गया। फिर क्या हो गया तो? अच्छा, क्या हो गया? उस टाइम छोरा ब्याह करे, उस टाइम तो सस्ता था, जब ज्यादा बन गई थी। 5 तोले में सारी टूम बन जाएंगी इसकी। 5 तोले के लाख के हो गए? कहे के हो गए हो? ठीक सै, अच्छा। फिर के है? रामायण रखनी तन्नै तो। छोरा बतेरा कमावा, ला देगा। कोई बात नहीं, मैं कितना टूस हूँ दिमाग। ठीक सै तो। या मौसमी किसने धरी, खा लूं के? प्रिया, खट्टी है बेटा। फिर क्या हो गया माँ? जड़ खटा जाएगी। किमे ना हो एक आधी। ए, रोटी भी ना खाण पाओगी, खाटी जम्मा। अच्छा, टाल कर दूंगी। जी करे किधर खाटी खाण है? सही में तो नींबू बरगी एकदम। मुंह में पानी आ गया मेरे तो। देखो थी बेटा, ये ब्याह आ गया बेबे का, दो चार ही दिन तो रह गए। टूम देते, मैं एक बार संभाल के धर लूंगी। तेरा वाली एक दो रख तो रख ली। टूम क्या था माँ? टूमा का क्या करोगे? पहरूं ना के ब्याह में टूम? बेटी, ब्योंत कोनी, इतना महंगा सोना हो रहा सै, और इसकी ये टूम घाल देंगे एक बार, तेरा वाली। बहुआं का तो टूम चढ़ानी और चाहिए फालतू, और ब्याह शादी में तो एक आधी और बनवा के देनी चाहिए। थम तो जो चढ़ा राखे हैं, वे तारो हो। बेटी। और दुरानी जिठानियां का काम हो तो भी सोचा, ननद का तो आपां तो पाछे टूम घालांगे भाई, पजेब चुटकी कर देंगे, नाक की कर देंगे, गुट्ठी कर देंगे और गल का कर देंगे। ना बेटी, तकड़ा घर सै उनका, टूम तो घालनी पड़ेंगी। अरे इकलौती बेटी है मेरे, के कई सै, बोली बेटी बराबर तो करूंगी। नू सै, तेरी मैं बनवा दूंगी पाछे। तो माँ बराबर की तो है, नू बताओ, तो हमने तो बहू की सारी तार के बेटी का घाल दी, बराबर कठे होगी? तो बनवा दूंगी बेटी, फिर इबे थोड़ा सा हाथ तंग सै हमारा। क्यों? इब तो थोड़े दिन पहला तेरा ब्याह होया था, अर इब उसका धर दिया। बात तो समझ गई माँ मैं आपकी, पर आप भी तो नू देखो ना, फिर मेरे धोरै के बचेगा और मेरे घर के बूझेंगे, के जवाब दूंगी मैं? उनमें भी थारी हलकाई है। तो बेटी कोई बात कोनी, घर आले ने कह दूंगी मैं जी बनवा राखी इसकी भी। तो इतने पागल कोन्या, नू सोचेंगे बनवाए राखी तो वे दे दे बेटी, तो बहू की तारण की। देख ले बेटी, म्हारी बेइज्जती होगी। ना माँ, नू माड़ा मन ना करो, कोई बात ना, अपनी तो घर की बात है, दे दूंगी मैं सारी टूम। ना, एक आधी राख लिए पैरण। ना कोई ना, बस मंगलसूत्र पड़ा है गल में, और क्या की जरूरत कोनी। ठीक सै। दे दूंगी। और वे मेरे घर की आली तो राख लूं मैं। हाँ, वो राख ली तेरे घर की। ठीक सै। देख्या, कितनी स्याणी है, इज्जत रह जाएगी म्हारी। बनवाण का तो टेम कोनी था ही, रुपये कोनी धोरै, बनवा कित तै। अरे गीता वाली आ रही है, तू भीतर बड़ रही है। ये रहण दो, बहुत खाटी है, मन्ने तो आप चाख के देखी थी। देख रही, इनकी शक्लें बताण लगी, फिर ये पाए गए, थोड़ी महंगी ठा ल्यावां रे। मैं कोनी ल्याई जी, छोरी के सासराले ल्याए हैं, वा टोकरी भर के पूरी, उसमें आए हैं सड़े गले, धर दो इन्हें। यो के चक्कर है तेरा? क्यों, क्या? कित गए तेरे कंगन पंगन वो सब? वो, वे तो माँ ने ले लिए थे, जिक्रा कोनी करया क्या आपका आगे? माँ ने ले लिए? हाँ, वो न्यू बोले कि भाई छोरी का टूम चढ़ाऊंगी मैं, तो बेटी अपना इतना ब्योंत कोनी, तू तेरे लिए टूम दे दे, तन्ने फिर धीरे धीरे बाद में बनवा देंगे। जा तो यो क्या मतलब होया? तो टूम बनवा रखी छोरी की हमने, उन टूमां तै क्या होगा? दो चार बनवाई होंगी थमने, तो माँ चाहवे घणी टूम घालै। सारी बनवा रखी सै, दो चार आई ना तड़के परसों आ जाएंगी, माँ तो कही भी थी मन्ने। तो माँ ने मेरी टूम माँ का तो आपा तापी लागी रहे ना, मैंने कितना दे दो छोरी ने, कितनी टूम चढ़ा पीसे थम दे के आए उन टूमां के? ना, मैं क्या दे के आया टूमां के रुपये, वो अमिताभ बच्चन आया था, वो दे गया। मेरे कहण का मतलब, एक तो माँ ने नू कही हो के रुपये मैं दे के आऊंगी भाई, तो उस वजह तै मेरी टूम ली हो, थमने ना बेरा हो, एक थम दे के आ रहे हो रुपये। फालतू बातां छोड़ दे, तन्ने सोचा पागल सां हम। तो सारी चिंता है ब्याह की, ठीक है, और सारी टूम बनवा रखी है। तो और माँ ने बेरा इस बात का। तो माँ तै बात करो ना फिर, मेरी टूम कड़े है? तो नाट्या था ना उस दिन मैं, किमें देने जरूरत कोनी माँ तै। तो मैं एक माँ का दिमाग कैसा है? मैं सोचूं थी थारे तै बूझूं, फिर मैं कहा माँ नू सोचेगी। के जरूरत है बूझण की? या बात कोनी, पर घर के फैसले लेणे हैं तो वे है ना, वे किमें कह दे फिर थारे तै बूझूं तो वा चीज अच्छी कोनी लागे। तो माँ का कोना दिमाग है, माँ का तो लाग रहा बस छोरी तै दे दूं, सब किमें छोरी दे दूं, लिमिट होगी सब चीज की। तो कोई नहीं, पर बात तो कर लो, बूझ तो लो, टूम सै कित। नाट जाएगी, कौन सी टूम भाई? मन्ने तो ली ए कोनी। अब मैं नू तो किस तरह नाट जाएगी, मैंने दी। देखियो मेरी अलमारी में किमे भी। फिर क्या करेगी? सिर फोड़ दूं माँ का। देखो। अरे मैं जानता कोनी, गड़बड़ा हो गया। एक बार बात तो करके देख लो। देख ली करके ना, नाट्या था कि ना पैसे दिए ना किमे। थम मेरी टेंशन तो करो ना बिना बात की, मैंने पीर आली टूम भी सारी पकड़ा दी, थम एक बार बात कर लो। ठीक सै, कर ली बात। ये काम करिए। माँ। हाँ भाई। अरे बैठी है। मैं कहूँगा फिर तन्नू कहा भाई, तन्ने घणी चिंता है, तू घणा बोल रहा है। बोल ले, के बोल रहा है? टूम लेने की क्या जरूरत थी वो बता। क्या था? क्या था बूझूं ना, क्या जरूरत पड़ गई तन्ने लेने की? पड़ गई मन्ने जरूरत है। क्या पड़ गई? तो वो तो बूझण ला रहा हूँ माँ, नू का पड़ गई। छोरी कोनी घालणी। के बात माँ? क्या था? बता दी थी, मैंने बनवा रखी सुनार के सारी टूम। क्या बनवा रखी है? क्यों? क्या बनवा, सोना बनवा रखी है, लौंग बनवा रखी है। काय की बनवाई है? सारी बनवा रखी है, जितना हार, मंगलसूत्र, जो जो बताया था ना, टिक्का, टाका, काना के, सबकी बनवा रखी है। उनके बिचौलिए की गुट्ठी लेके ना, सब क्या गुट्ठी बनवा के, 10-10 की सब क्या की। तो दिन का रह गए, ल्यावां कद? तड़का आ जाएंगी। वो भी आ जाएंगी, और इनमें तै भी दे दूंगी। फिर के बात सै, या क्या करेगी टूम पहर के? घरां ए रहना इसने तो। किसी बात करे माँ तू? बोले, घाल दूंगी टूम, इनने कित जाना है? ब्याह रह, सगाई रह, आना जाना रिश्तेदारियां में, नंगी बुच्ची हांडेगी नू। टूम में पहरनी है, मंदरा गत ले दूंगी नकली। और इसी लागा सोना तो भी माफ करन लाग रही, सारी टूम ले ऊपर तै लेके न पैरां ताई की। तो के बात हो, बेबे कोन चढ़ाई फिर, वही चढ़ा दे यार, इस वाली क्यों ली माँ तन्ने? रिश्तेदारी में तो हाथां में ले लेके देखे टूमां ने, और पहरी होया ने कोई देखे कोनी, किसी बात करन लाग रहा है। इस वाले रिश्तेदार कड़े अरब में रह गए, और उल्टा पांडा उन्हें बेरा कोन कहेगा। कड़ुआ की कोई कोन दिखे बोला बेटा, और ब्याह में बाल बाल लाग जा, उड़े काट के धर दे आ रहे, फिर कोई कड़े टोंदी हांडेगी। ये बातों में दो बात छोड़ दे तू, ठीक सै? दो चार पांच टूम थी ना, पहले नहीं दिया कर, भूंडी बहुत लागे नू हांडे। एक बात बताऊं तने, रंग चाह तै मन्ने छोरी ने ब्याह लेन दे, डंडा ना गेरे, इसकी सारी टूम बनवा दूंगी। ए माँ, बनवा दी उसकी टूम, कितनी चढ़ा दे नू कोई, सबर भी कोई चीज हो है। एक बार मन्ने काम काट लेन दे, ठीक सै? जो मैं कहूँ ना, बोल नहीं जागा। वो सारी बनवा दी टूम, तेरा नू लाग रही है, और दे दूं टूम, और दे दूं, पड़ोसिया की उतरवा के ले दूं। देख किसी बात करे, देख। तो देख किसा बड़ा भीतर तै। तेरा नू होनी चाहिए, चल भाई, छोरी का बतेरी चढ़ा दिया, बहू भी पहरी सुथरी लागे, उसकी भी सारी टूम ले ली, ले सारी इसकी चढ़ा दिया, के मतलब? पहरा दूंगी मैं, मेरा आली मोटी टूम सै, बाहर तुड़ाना ना चाहती, एक आधी मेरी पहरा दूंगी। पहरा दी, तने इस आली ना छोड़ी, ता पहरा होगी तेरी। हाँ, पहरा होगी। बिना टूमे जाडा कोन लागे, या तो खो के नू कह देगी, मन्ने के बेरा। ब्याह में ऐसे करके ब्याह होंगे, ठीक है, बुझ भी के, के बात है बेटी, टूम कित सै, पहरी कोन ब्याह में, के जवाब देगी? तेरे ब्याह में खोगी मेरी झुमकी, पागी के? खोगी मेरी, अपनी बात ल्याओगी ठा के ना। ठीक कहूँ। अगला पहुंच रहा उड़े लुधियाना, खुद हाँ। दिल्ली बैठी है जाके ना। तेरी बुआ का तो माड़ा सा नाड़ हाली, नू बोली मन्ने दे दे पैर ना, मैं पहरूं तेरी झुमकी। दे दी वो, मैं तो आज ताई कोन बताई किसे तै। अरे कल कौन माथा मारा? हाँ। मैं किसे की बात करूँ, तू किसे की बात कर। खो दी छोरी नै, मैं के करूँ? खो दी छोरी। ठीक सै माँ। उल्टी बात करै सै, टुम्मा भी ना जाड्डा लागै सै इसनै। कुलदीप, कुलदीप। के हो गया? क्यों? कित गया छोरा? के बात होगी, नू तो बता दे। अरे बात के होगी, नाश हो लिया कती। अरे तो क्या हो गया? अरे वो सुबह वाला छोरा मिला था। हैं? नू बोला सिमरन है ना, उसने मोटरसाइकिल पे बैठी जाती एक छोरा गेली। हैं? हैं, क्यों थी? झूठ बोलता होगा, वो तो ब्यूटी पार्लर में जावै रोज। अरे पार्लर के आगे तै बिठाई ले गया है उन्नै। तो किमे लेण गई होगी? मैं वो छोरे गेली देखा करता हूँ ना सारी बार, नू बोला पार्क में बैठी रह थी उस गेली। हे भगवान। और कुलदीप कित्थे है? कुलदीप बाहर जा रहे के? आ जाएगा, बैठ जा एक बार। अरे बैठ, बैठ ना, आड़े धरती लिकड़ गी, पायां की तलूंगा। वो गां नै बांधण जा रहा, कुलदीप रे। और वो ओ छोरा। वो टूम कित्थे? टूम तो वा इधर कर जा रही, बेरा कोनी मन्नै कड़ै बेरा लेके जा रही है। ए भगवान, फोड़ दी तन्नै करम। सुण गी मेरी बात, देख धां किते आड़े धर रखी हो तो। अब बापू, क्यों के मारो? बूझ ले भाई तेरे बापू तै, मैं आऊं सूं एक बार। क्या बात होगी? माँ। भाई, काला मुंह हो गया है। क्या बात होगी? बस सिमरन भाजगी। भाजगी? हाँ। वो सुबह वाला छोरा बताई मेरे ताई। टूम कोनी। कोनी? ना। के जवाब देवांगे भाई? हैं? तड़के बरात आ लेगी। वो पार्लर वाली ने फोन करा था, बोली, "ताऊ आड़े तो 2 घंटे हो गए लिकड़ी।" टूम कड़ै गई? तेरी माँ लेगी टूम, तन्नै उस ताईं देणी जरूरी थी पे? क्या करती थी? वो देखै थी फोटो खींच खींच के। हाँ, फोटो खींच खींच के गेरे होंगे ना उसके यार धोरै। सही करा माँ, तन्नै भी। बता। ना, सही करा। बहू की भी टूम थी उसमें। अरे बाबू, दरखास्त दे दी कि नहीं? दरखास्त देणी पड़ेगी भाई। सुण गया, नूंगे पैर पड़े। और दरखास्त में के है भाई, बालिग हो रही है। क्यों? सुण गया? किमे रोळा हो गया के? ना, नू कह सिमरन कोनी, के बेरा कड़ै गई। तेरे करे होए ये सारे काम। मैं नू कहा था, छोरी नै बाहर ना लिकड़न दिया करे, जब तो तन्नै छो आया करता। और चढ़ा ले माँ टूम। मैं नू कहा था ना, काम में लाई रखा कर बहू गेली। बाहर ना बाकी ते कौन, ब्यूटी पार्लर में रोज जाया करती। माँ नै अच्छे काम करे कौन से हैं बाबू, कद्दे ना करे। मन्नै भी कौन सी कसर छोड़ी थी माँ, मेरे खातर भी काम तन्नै इसे करे थे कि मैं भी घर छोड़ के भाज जाऊं, पर मन्नै अपने माँ बापा की इज्जत दिखै थी, सब किमे करता करता तन्नै हमेशा मेरी बाहर इतनी बुराई करी, पीसे टके कद्दे क्याहें नै कोनी नाटे। आखिर में आके मन्नै अपनी सारी टूम भी उल्टी दे दी तेरे तै। टूम उल्टी दे दी? टूम भी ले ली बहू की तन्नै? हाँ। अरे अक्कल खाणी, डूब के मर जा किते। बहू की भी टूम लेगी गेली वा। अरे टूम तो लेके भाजगी वा। ठीक करे माँ तन्नै, सही है। भाई, मन्नै वाए सिखाया करती बेटी, वाए भड़काया करती मन्नै तेरे खिलाफ। तो माँ नू तो देखा कर कम से कम तू, तेरी सेवा कर दी, हाँ कर दी, अब फिर तू लोगां में जाके बुराई करे, बता। हैं? इन्हें रुपये दे दिए, तेरी टूम दे दी, और के काट के, जी काट के दे तन्नै? हैं? बेटी, मन्नै कोनी बेरा थे। वा किस तरह भड़का दे माँ? हाँ, तेरे तै बड्डी थोड़ी है ना, नू कि आप उसनै जाम राखे हो, आपनै जामी होगी वा, फिर किस तरह सिखा सकै है, किस तरह मान सको आप उसकी? आगे तै आगे सारे काम करया करती माँ, थारे पैर दबाणे, थारी सेवा पाणी, कद्दे कोई काम में कोनी कुहाई, पर थामनै हमेशा बाहर जाके मेरी बुराई करी। और देखो, जिन जिन का आगे मेरी बुराई करया करते ना, सब मेरे तै आके बताया करते, पर मन्नै फिर भी कद्दे कुछ ना कही कि मैं नू सोच गई थी, माँ अपनी जगह ठीक है, क्योंकि मैं बहू हूँ, बेटी कोन्या माँ की। ना बेटी, बेटी अच्छी लाग्या करे, बहू नहीं। भाई, चल एक बार थाने में चलांगे, रिपोर्ट तो लिखवानी पड़ेगी। माँ, नू रोण की जरूरत कोनी, मैं तो आगे भी तेरी नू ए सेवा करूंगी। जब मन्नै इतनी बातां का बेरा लाग गया, उसके बाद भी मैं कोनी बदली। ना बेटी। तो इब आगे के बदलूंगी? मैं तेरी गुनाहगार हूँ बेटी, तू जो सजा देना चाहो, दे सके। ना माँ, मैं तो क्यों सजा दूंगी? मन्नै के बेरा, मेरा कड़वा करेला पैदा हो रहा है। बेटी कोनी, दुश्मन थी मेरी। माँ, माँ जी फूको। जाओ थम। बेटा, माफ कर दे मन्नै। ठीक सै माँ। जी माँ।